आज 1 मई मजदूर दिवस हे, अंतर्राष्ट्रीय श्रम दिवस हे। आज के दिन ला छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह छत्तीसगढ़िया रंग म ढाले के काम ला करे हे। ए दिन ला छत्तीसगढ़ के मजदूर समुदाय के साथ उन मन के पसंदीदा अउ सुविधाजनक खाद्य बोरे बासी ला खा के बोरे बासी दिवस के रूप म स्थापित करे गिस। देखव ये रिपोर्ट। पसीना बहाने वाला श्रमिक मन ह, जेन मन ह देश अउ प्रदेश ला अपन कंधा ऊपर संभाले हवय, ए श्रमिक मन ला सम्मान दे खातिर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज के दिन ला बोरे बासी तिहार के रूप में मनाए के निर्णय ला ले हे। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आम जनता से अंतर्राष्ट्रीय श्रम दिवस के अवसर म बोरे बासी खा के अपन संस्कृति के गौरव ला बढ़ाए के अपील करे हे। मुख्यमंत्री ह अपन संदेश म कहिन कि पिछले बछर घलो हम लोगन मन ह 1 मई के बोरे बासी तिहार मनाए रहेन। ए दरी भी बोरे बासी तिहार मनाबो। मुख्यमंत्री ह आम छत्तीसगढ़ के नागरिक मन से अइसने उत्साह के साथ ए साल भी बोरे बासी तिहार म शामिल होए के आग्रह ला करिन अउ कहिन कि सब्बो झन मन बोरे बासी खावत हुए ओला सोशल मीडिया म शेयर करव। हमर मेर मुख्यमंत्री सहित कुछ विशेष व्यक्ति मन के वीडियो हावय, जेन मन ह आज बोरे बासी खावत हे, नहीं तो ए तिहार के बारे में कुछ बोलत हे। 1 मई को जमकर बोरे बासी खाएं और अपनी संस्कृति के गौरव का उत्सव मनाएं। मेहनत के उत्सव में पूरा छत्तीसगढ़ भागीदार बने। आप सभी को श्रम दिवस और बोरे बासी तिहार की बहुत बहुत शुभकामनाएं। वैसे तो छत्तीसगढ़िया मन 12 महीना बोरे बासी खाथन, लेकिन आज ओला बोरे बासी तिहार के रूप में मनात हन। पिछले साल एकर शुरुआत करेन तो पूरा छत्तीसगढ़ में जेमन कभू बोरे बासी नहीं खाए, तेनो मन ह, हमन तो बटकी में खा लेथन, सइतमा में खाथन, कटोरा में खाथन, तो कतको झन प्लेट में खात रहिसे, कतको झन चम्मच में खात रहिसे। अरे खात तो रहिसे। मुख्यमंत्री के बाद देखव हमर गृह मंत्री ताम्रध्वज साहू, महिला बाल विकास मंत्री अनिला भेड़िया ह घलो खाइन बोरे बासी। कोंडागांव विधायक मोहन मरकाम ह अपन निवास म अपन बेटा अमन अउ वैभव के साथ आजी श्रमिक दिवस के अवसर म श्रमिक मन के सम्मान म मनाया जाने वाला बोरे बासी दिवस म बोरे बासी ला बने पताल चटनी अउ भाजी के साथ खाइन। छत्तीसगढ़ के कैबिनेट मंत्री मोहम्मद अकबर ह बोरे बासी तिहार म बोरे बासी के विषय म जानकारी देन। छत्तीसगढ़ में बोरे बासी गर्मी के समय खाने का चलन है और ये पोषक तत्वों से भरपूर है, लेकिन वैश्विक स्तर पर इसकी पहचान कराने का श्रेय यदि किसी को जाता है तो छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री माननीय भूपेश बघेल जी को जाता है। और आज विश्व स्तर पर अमेरिका में भी इस बारे में शोध किया जा रहा है। मैं ऐसा समझता हूँ कि ये बहुत अच्छा छत्तीसगढ़ सरकार के द्वारा जो परिचय कराया गया है बोरे बासी से, वर्तमान पीढ़ी भी इससे अवगत होगी और हमारी जो परंपरा और छत्तीसगढ़ की जो परंपरा और संस्कृति के हिसाब से जो खान पान है, उसके बारे में भी आने वाली पीढ़ी इसको जान सकेगी। विधायक विकास उपाध्याय अउ हाउसिंग बोर्ड के चेयरमैन अउ विधायक कुलदीप जुनेजा ह कांग्रेस भवन रायपुर के सामने चावड़ी म मजदूर साथी मन के साथ रहिन अउ अपन बात ल कहिन। आज मजदूर दिवस है और आज ऐतिहासिक छत्तीसगढ़ का लोकप्रिय व्यंजन बोरे बासी का भी स्वाद लेना हम सब साथियों को है। मैं आज मजदूर दिवस के अवसर पर ये ऐतिहासिक गांधी मैदान, कांग्रेस भवन, कोतवाली के चौड़ी बाजार में हम और बड़े भाई सीनियर विधायक, हाउसिंग बोर्ड के चेयरमैन कुलदीप जुनेजा जी के साथ में सवेरे से ही हम लोगों ने मजदूरों के बीच में, अपने साथियों के बीच में मजदूर मन से मेल जोल अउ सम्मान के बाद नगर निगम के सभापति प्रमोद दुबे के साथ मिलके बैठ के बोरे बासी खाइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।